राम भजन किया बिना राजा रासबा होय। माटी लदे कुम्हार को। घास निराले कोय। राम भजन किया बिना नारी कूकरी होय। गली गली भूसती फिरे, जाने टूक निराले कोय। राम नाम एको कोई गिराईक वे, एक जोबला ही गिराईक है, तो संत बतावे, जका के जरूरत वे नी, जको इने लेवे। जैसी लागोड़ी जरा पाणी पिए तो यूं मांई के काढे आंगलियां मांई करे। तो संत महापुरुष सुंदरदास जी महाराज बतावे, अरे पियो नी राम रसी प्यासा ने कोई जाणे, अरे पियो थे राम रसी प्यासा। अरे गगन मंडले में अम जल बरसे वो गगन मंडले में। ओ, अरे उन मुनि के घर वासा ने कोई जाणे, हे पियो नी राम रसे प्यासा। आ शीश उतारे धरे गुरु चरणा, करे ने तन की आशा, ए करे ने तन की आशा। ऐसी रे महंगी अमी बिकती है, ऐसी रे महंगी, अरे अमी बिकती है वो, ऐसी रे महंगी। ओ छेरुती मारे मासा कोई जाणे, पियो राम रसी प्यासा रे कोई जाणे, पियो नी राम रसी प्यासा। ओ गगन मंडल में बदल बरसे, उन भल के घर वासा कोई जाणे, पियो राम रसी प्यासा। हाँ। ओ मोल करे सो थके दूध से तोलत तो तेरे त्रासा। जो पीवे सो जुग जुग जीवे, जो पीवे सो, अरे जुग जुग जीवे वो, जुग जुग जीवे। अरे कदे नी हो विनासा रे वो, अरे कदे नी हो विनासा रे कोई जाणे, पियो राम रसे प्यासा। गगन मंडली में अम जल बरसे, गगन मंडल में अम जल बरसे, अम जल बरसे। अरे उन मुनि के घर वासा कोई जाणे, पियो थे राम रसे प्यासा। ए, अरे इन रस का जी भये नृप जोगी। अरे छोड़्या रे भोग विलासा। आ छत्र सिंहासने, अरे बैठा रहता वो छत्र सिंहासने। ए, अरे भस्मी लगाई रे उदासा वो, ए भस्मी लगाई रे उदासा रे कोई जन, ए पियो राम रस प्यासा। गगन मंडली में अमे जल बरिसे, गगन मंडली में अमी जल बरिसे, अमी जल बरिसे। अरे उण मुनि के घरे वासा, कोई जन पियो राम रस प्यासा। हरे गोरखनाथ, ए ओ गोरखनाथ, ओ भरतरी रसिया और कबीर रविदासा। ए गोरखनाथ रे, ए भरतरी रे रसिया और कबीर रविदासा। गुरु दादू प्रसाद कछु वकी, गुरु दादू प्रसाद कछु वनी। अरे पी गए सोनरी दासा वो, अरे पिया रे सुंदरी दासा, कोई जने पियो राम रसे प्यासा। बोलो टलन जी महाराज की जय। कोई जन पियो राम रस प्यासा। अरे गिगन मंडल में अमी जल बरसे रे उन मुनि के घर वासा। आ है नी जकी न्याबी के मायने है नी जको आपणे इमरत बसबाळो है, इमें कोई जाणकार वे नी, जका कने चाबी है नी सा, वो लोक खोल ओ अमी रस पी सके। अमृत है जको आपणे मांय न्याबी में हो, बाहर कठी कोनी है। हाँ। न्याबी अठे आई है गिगन मंडल में। वो गिगन केवे इने गिगन। हाँ। हाँ, राम रस प्यासा। प्यासा को मतलब है कि भाई कोई जरूरत वे जको। हाँ, वो तो चौड़े है, रामधड़ी चौड़े पड़ी, हर कोई खेले आय, जात पात को कारण कोनी, जीते सो। पण इमें एक बात और है, इने जुगती पिए जणा मुक्ति वे, और रामरस ने कोई हाउंटी उतावळ करे नी जणा वो रिएक्शन कर दियो। के महाराज जका उतावळ करी नी थाके, जका बारी आएगी, आज देख जो सेंट्रल जेल में बैठा है। केबा को मतलब है, बे नी, कहणी और रहणी को अंतर है। केबा मतलब मैं केवां बार कई बातां महापुरुषां की, ढिंगरा की, बाकी केबा और रेबा में अंतर है नी, जते कोई में। हाँ, केबा मतलब और बस कहेंगे रिएक्शन करबा मतलब वही है कि बे केवे है, बाकी पियो कोनी। हाँ। दिल प्रमोद सके नहीं अपना, औरां ने पूछे म्याना। हाँ। कहणी मीठी खांड ज्यूं, रहणी विष की लोय, कहणी ज्यूं रहणी रेवे तो विष का इमरत। जहर को अमृत बण्यो, मीरा बाई बणायो। तो ओ कांई एक रामरस है, इमें म्हारो केबा को मतलब एक ही है सा के ई राम जी का नाम है नी सा, हर चीज में खोट चाले, बाकी राम जी का नाम में जको मिलावट करे नी, बिने दंड भोगणो पड़े। इमें बाल सरायो रेण का बनी ने झलकी पोट, राम जी थारा नाम में रति न चाले। इमें खोट चलावे नी जणा देख लियो तो भारी आजी। तो ओ राम रस देखो, आज बे पियो गोरखनाथ भरतरी रसिया। कई जुग बीत गया बे ने, पण बी जुगती पियो। अन उतावळ करी जका ने रिएक्शन कर दियो कोई। एण को बड़लो हो, महाराज हवा स्थान पर रहता। स्थान पर रहता जणा सुबह कोई नेम पकड़ लियो इनका भगत। सुबह महाराज आरती हरू करे पे आवे आपकी बठे मिंदर पे। 4 बजे आर संतां की आरतियां सुणे। और बी बड़ला के माथे एक मोह लाग्योड़ो जको पड़े, टपका पड़े हेत का, जो वो हेत चाटे सुबह सुबह। अब थांडा सुबह सुबह हेत चाटे जरा पछे। हाँ, जीव तो रहे। डेली जावे जरा एक दिन कोई मारो आती कि भाई साहब, रोज नी 4 बजे अंदर जाओ, कि मैं संतां के द्वारे जाऊं भाई, संतां का भजन सुणूं और बठे संतां के द्वारे राम रस पीऊं। कि बेटिया बाप मने की थोड़ो राम रस तो पारे, संतां के ले चाल। कि काले तू 4 बजे आ जाए भाई, आज तो पी लियो। 4 बजे वो ही पी रहो। संतां की आरती सुण बिने वो राम रस पायो। अने वो कहे, जिंदगी एनी गंवा दी आव फालतू में। एन को संतां के द्वारा में राम रस बंटे। पण बिने वो भाव कोनी हो, आरचण और बोलण देणो। बीके बा राम रस पीते को। हाँ, वो कियो, ओ 4 बजे आवे, अब नहीं तो 2 बजे आ जाओ, काले इने उल्टा आ जाओ पहली। आपने काई करनो है, आपने तो राम रस की जरूरत है। वो तो 2 बजे आएगो साथ, आर वार आपकी भी राम रस ने पियो। विचार कियो, बेटो गोदाम कटे, नहीं तो आज मनकी काढ़ लियो नी। ध्यान करियो, बड़ला पर चढ़ जो आगे वो छातो लागियोड़ो, कियो बेटो माल अठूं देवे, सप्लाई वे दिखे, गोदाम अठे दिखे। ध्यान करियो कोनी, वो जार बी में हाथ घालियो रामरस के भरोसे। अब मोटोड़ी माइकियां केवे जगह ने बेहोश कर दी। वे माइकियां सीपी को तड़ा चा खातो खातो आंतरे जार पड़ियो। अते जते 4 बज गई वो भाई राम। कियो रे अठे काई करे जीवा, ले आओ रो रामरस पियां बजे। कियो के तो थारे जीवो जीवे ही कोनी। पहला में तो ए जे जी तो ओ कने पिए कोनी भाई। मारे तो रिएक्शन कर दियो। पहला में तो थारे जीवे ही कोनी, इंजेक्शन घणा लागा। तो ओ राम रस है, इन जीव जुगती पिए जरा मुक्ति वे सा। तो सुंदरदास जी महाराज दादू जी महाराज का शिष्य विया मैनपाट में। मैं को मतलब पहली नाम होनी जको पहला जन्म में तो सुंदरदास जी तो दूजा जन्म में नाम पड़ियो मैं को, दूजा जन्म में। पहली नाम हो मैं को जगो जी महाराज। मतलब आजकल तो आपां बार संत आया, आपां आपणे तो अठे पल्लो रो आया। बैंक ने कई चादर भेंट करी, कई रुपया भेंट करिया। एन अतो पेरबान हो, बाकी पहली संत के कोई शरीर पर तन पर गाबो कोनी, एक लंगोट के अलावा। मतलब संत पे तपस्या करता नी, पे खाली एक लंगोट ही, बाकी कोई प्रकार की। तो बे जगो जी महाराज नी जगह दादू जी महाराज का चेला बणगा जार। चेला बणगा जरा पुराना जमाना में लंगोट टूट गई। जरा बे गांव में गया, कोई थांगल जैन को मोटो गांव हो, विचार करियो, अरे कोई कनो सूत ल्यावां और लंगोट बणावां। गांव में गया जरा बे आवाज लगावे, फेरी मांगे कि जे माई सूत ले माई पूत। तो जका आदमी की जरूरत वे नी, जको बीकी ध्यान राख्या करे। कोई बाई के 15 साल हूँ टाबर कोनी हो, बा विचार करियो रे महाराज ए जोर का आया भाई, पूत के अठे ही पूत देवे, आपां 15 साल हूँ टाबर कोनी। के मां एक महाराज आया जो आवाज लगावे के जे माई सूत ले माई पूत। के बेटा हूत काट जे ए दो कूकड़ियां पड़ी देगी महाराज ने। बा बाई ले जार महाराज ने के जो महाराज हो पूत जो ए जो दो कूकड़ियां ले जाओ। यार आ लो रोटी झोली। बे गामो झोली लेर पाछा गया दादू जी महाराज को। दादू जी महाराज तो महापुरुष संत हा, मन की लखबाळा। के रे जगा, अता कता रिप्या दे रह्यो भाई आज ये हूत का? के रिप्या कोन दिया बाप जी, एन ल्यायो। अरे एन तो ल्यायो, पण भी ल्यायो लेकिन केर काई आयो मुंडा हूँ। ओ तो एक रिप्या देवे तो तू उतरे कोन, तू मरे तो लार कोन छूटेगी। बिन केर गयो, कियो तो बाप जी मैं कियो, जे माई सूत ले माई पूत। कियो बी के तो पूत लिखियोड़ो कोन जाई कटूं। तो संत को मतलब है कि मुंडा मुंह वर्ड निकल कोनी, वो चाहे बुरो है चाहे अच्छो है, बिने कोई टालबाळो भगवान भी कोनी हो। बे कोई न्याल कर दिया नी तो न्याल कर दिया, और कोई ने बर्बाद कर दिया नी तो बस निकल गो तो बस नहीं टल सके। संत का शब्द अटल है, कर देखो विश्वास। विश्वास करिया हरि नहीं मिले तो झूठा पलटू। पलटूदास जी महाराज कियो भाई जको मुखारो कोई शब्द निकलो नी। तो दादू जी महाराज कियो रे भाई जगा एन कर, बे के लिखियोड़ो कोनी, थारा मुंडा तू वर्ड केर आयगो, तो बे एन कर तू आपणो वचन खाली नी जाणो, तने शरीर छोड़णो पड़ी, बीके जन्म लेणो पड़ी। तो बेने मतलब वो शरीर छोड़ बी बाई के जन्म लेणो पड़ियो। के बाबजी जन्म तो लियो, मने मारो पाछो उद्धार कियो भाई मैं। हाँ, उद्धार कर दियो थारो। तो 7 दिन ताणी ओबो कोनी लियो, पहले डॉक्टर आयो ने कियो भाई महाराज ने चालो जको, और महाराज रे बेंक ने दादूजी महाराज कने लेगा, दादूजी महाराज माथे हाथ फेर कियो, बड़ो सुंदर है भाई, ओबो ले ले, वो थारे कने हूत ले जो कोई पूत है, तो इने पढ़ा लिखा पाछो मारो ठाणे, थारो बांदरी को नाम फिर गो। हाँ। बे ओ भजन गायो कि गोरखनाथ भरतरी रसिया और कबीर अविनाशा, गुरु दादू प्रसाद कछुक यूं पी गई सुंदर दासा, और कोई जन पियो राम रस प्यासा। अरे गिगन मंडल में अमी जल बरसे उन मुन के गरवासा।